भारी आज सुबह सुबह चाय पियत हच। आज के काम हे, हाँ, रोज पीथंव मैं, हाँ। एक बात कहूँ? पूछो ना। तहीं तो मोर जान अच रे। मैं, हाँ? हाँ। आज ऐसे का बात हो गए भैया, जेन जान के बोलत हवस? तो सुबह सुबह त चाय पियत हच, त भाई अब कुछ तो बनथे ना तो। ए, सुबह सुबह चाय एक दिन नहीं पियंव, रोज पीथंव, समझ गे? त रोज कैसे नहीं कहा, आज कैसे कहात हवस? त मन ह थोड़ा गदगद हे ना रे बहू। काय पागे हस? पाए म काय हे, पाए म बहुत कुछ पागे हंव, मगर तो? यही बात हे, थोड़ा आज कुछ ज्यादा ही खूबसूरत दिखत हस ना। सुबह सुबह तारीफ मत कर, समझ गे? तोर तारीफ करे के मतलब ला मैं समझ जथंव। मोर? हाँ, तोर। तारीफ के पीछे कोनो उद्देश्य नहीं है जी। कुछ ना कुछ तो बात होही, तब जाके आज तारीफ करत हस, अइसन नहीं करत हे। तोर एक गलत सोच होवत हे, ऐसे लगत हे मोला। चाय मैं रोज पीथंव, रोज, और तैं रोज देखथस, रोज कैसे कुछ बात नहीं निकला, आज कैसे कुछ बात निकलत हे? अरे यार, तारीफ कर दंव, ऐसे तारीफ कर दे भाई, तारीफ करना भी कोई बेकार बात है का? तैं एहसान करत हस तारीफ करके मोर बात? नहीं, खूबसूरती के आज थोड़ा गुन गावत हंव। तारीफ कर दंव, मतलब दिल खोल के उहुन नहीं कहात हस। तोर बर तो दिल ही खुल्ला हे। मोला पता हे तोर दिल कतका खुल्ला हे तेन ह। चाय ला बढ़िया चढ़ा ले, गरम गरम ही जर जही जीभ ह नहीं तो। नहीं जरा हे, हमर चाय रोज पिए के आदत हे, हमर आदत पर गे, समझे? बकायदा पेड़ के तरी छइहां म बैठ के चाय ला पियत हस सुबह सुबह ले। चाय पिए के मजा ही कुछ अलग रहिथे, जब पीते तब पता चलतिस तोला, ऐसे थोड़ी ना पता चलही। पी डरे हवं महूं ह। कोन में पिए हस? मोर ले तो उठे नहीं आते हम। देख डरे हंव पी के, कतका मीठ रहिथे, कतका स्वाद रहिथे, वो सब ला जानत हंव। तोला तो सबले पता ही रही, तोला तो बताएच न नहीं लगय, तोला कहाँ पता नहीं रही। ठीक कहत हच भाई, पिए पिए के आदत हे हमर, हम पी डरे हन पहली ले। त स्वाद ला मैं थोड़ी ना जानहूँ, तैं जानबे, तैं ज्यादा पीथस। एक चीज बताओ, आदमी है ना, कतको मीठा डाल लय, जेन स्वाद ला पागे रहिथे ना, तेने स्वाद के स्वाद आथे वो। अच्छा। तोला स्वाद भी पता चल गे हवय? त। ठीक हे, तोला स्वाद भी पता चल गे। अतका ज्यादा खूबसूरती ला धर के हाथ म हाथ धरे नहीं बैठे रहे वो। ज्यादा तारीफ नहीं करे, ठीक है ना? ज्यादा तारीफ मत करे कर। तारीफ करना भी बेकार बात है, मतलब। बेकार नहीं है, कहा तो।